अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि, कहिड़ा हाल आहिनि, ख़ुशि आहियो? जोर ज़ोर अॼु असां बेगम दरबार में मौजूदु आहियूं। हिन वक़्तु नागना शाख जी किनारी ते मुंहिंजे सौट मुंहिंजे भाउ शकील अहमद दरबार जी औताल ते, जिते अॼु असांजो लाइव प्रोग्राम रखियल आहे। ऐं उन लाइव प्रोग्राम जे शुरू थियण खां पहिरीं हिते कुझु नौजवान छोकिरा आहिनि, कुझु नौजवान दोस्त आहिनि, कुझु घर जा भाती आहिनि, उन्हनि खे बि असां तयारु कयूं पिया। अॼु उन सिलसिले में जेसि ताईं संगत गॾु थी आहे, हींअर मूं वटि मौजूदु आहे रज़ा उमर ख़ासकेली। रज़ा उमर ख़ासकेली मुंहिंजे भाइटियुनि में शुमारु थिए थो ऐं तमामु बहितरीनु गलो अथसि ऐं ॻाइण जो शौक़ु अथसि। रज़ा कहिड़ा हाल आहिनि? तबियत सही है? खैरियत है? की पे गुज़रे? तमाम बेहतरीन। हाँ, कमकार की बयान। शुक्र अल्लाह। हाँ, पाड़ा गाड़ वजाइण वारो शौक़ किथे पहुतो है? जी हाल पे लगा पे मेहनत। हाँ, अॼु भला असांजो प्रोग्राम आहे त हिते लाइव प्रोग्राम पहुता हलायूं। पर हींअर ई जेका वीडियो भरी पिया, ही वीडियो वेंदी यूट्यूब ते, जेका पूरी दुनिया ॾिसंदी। तो मुझे प्रोग्राम हो तो जिससे भी संगत गॾु थिए, जिससे तव्हांखे साज़न ते बि ॿुधंदासीं, पर बग़ैर साज़न जे पोइ हिकिड़ो गीत जेकॾहिं तव्हांखे कुझु यादि हुजे। जी हाँ जी याद बस हिकिड़ी नंढड़ी महिनत कई अथऊं। हाँ ठीकु आहे, ॿुधायो। नज़र कयूं था। दखण खां अॼु घुली आहे पेरनि जे पार जी ख़ुशबू। दखण खां अॼु घुली आहे पेरनि जे पार जी ख़ुशबू। ठाहे वेठो सजण खुद खे आहे सिंगार जी ख़ुशबू। दखण खां अॼु घुली आहे पेरनि जे पार जी ख़ुशबू। आंदा महबूब मौसम अॼु वरी पैगाम पिरियनि जा। आंदा महबूब अॼु मौसम वरी पैगाम पिरियनि जा। दखण जी हीर थधड़ीअ में सनम सरकार जी ख़ुशबू। दखण जी हीर थधड़ीअ में सनम सरकार जी ख़ुशबू। दखण खां अॼु घुली आहे पेरनि जे पार जी ख़ुशबू। जानी जरवार सब तोता करे कुर्बान जो छदियां। जानी जरवार सब तोता करे कुर्बान जो छदियां। असांखे भी फ़क़त दे तूं पंहिंजे दीदार जी ख़ुशबू। असांखे भी फ़क़त दे तूं पंहिंजे दीदार जी ख़ुशबू। नकी सा मुश्क अंबर में, नकी सा मोतिए गुल में। नकी सा मुश्क अंबर में, नकी सा मोतिए गुल में। पस्म जे का पसीने में आवाज़े प्यार जी ख़ुशबू। दखण खां अॼु घुली आहे पेरनि जे पार जी ख़ुशबू। चुमा हुन जा मजाज़ी गल अहिड़ी क़िस्मत किथे पंहिंजी। चुमा हुन जा मिजाज़ी गल अहिड़ी क़िस्मत किथे पंहिंजी। इहा बसि आरज़ू आहे हुजां रुख़सार जी ख़ुशबू। दखण खां अॼु खुली आहे पेरनि जे पार जी ख़ुशबू। ठाहे वेठो सजण खुद खे आहे सिंगार जी ख़ुशबू।